लादो नवखंडेमा मेरुखंडेमा। ए वा भाई। रावण पिंडेमा। हा। देखो आखंडेमा वळखण देखो रा। देवपिंडी लादो। देवपिंडी लादो। हो, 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 हो। देवपिंडी रमरोच ब्रह्मंडी, वळखण देखो रा। पिंडी ते ब्रह्मंडी, ब्रह्मंडी ते पिंडी, व्यापुनिया नवखंडी परी ते वेगळाची, असे भगवान परमात्मा शरीरमाय भरान उरो होयची। भगवान परमात्मा गीतार माई कच, अहम आत्मा गुडाकेश भूतांश स्थित, अहम आदिश्च मध्यमश्च भूतानाम अंत एवच। भगवान परमात्मा बिना दुसरो कोई छेनी। लार बी वेतो तो, आज बी छ आणि आंग बी रेवाळो छ। वा, वा, वा। भगवान परमात्मा गीतार माई कच, न जायते म्रियते कदाचित भूत्वा भवित्वा न वा न भूयः। यजो नित्य शाश्वतोऽयं न हन्यते हन्यमाने शरीरे। राहुल, बेनोई, एवढ्या नी। आज डिग्रा परवर का दासरो। हा। तो देवपिंडी रमरोच ब्रह्मंडी, वळखण देखो र। वा। पण देवपिंडेम, ब्रह्मंडेम, व्यापो नवखंडेम, मेरुदंडेम, वा। रावण पिंडेम, वा, वा, बेठो आखंडेम, वळखण देखो र। सारी आतच। बाकी बाहेर गरज छेनी। हा। हा, ओळखिला हरी साठविला पोटी, होती तयाची भेटी मग दुःख कैसे. शाबास। यात तो सारी कळच। पच चराचरेमा। निराकारेमा। आहा। बेठो रोम रोमेमा, अणुरेणुमा। क्या बात। कणे कणेमा। हा। मुक्काम देह गामेमा, वळखण देखो रा। देवपिंडी रमरोच निराकारेमा। वा भाई। निर्गुणेमा। आहा। हा, सगुण रूपे माई हरी बेठो रा। वा वा। कलियुगेमा। हा। नाम लिदो मुखेमा, वळखण देखो रे। देवपिंडी घोडो वैकुंठ। वा वा। नीलकंठ रमरो वाळवंत प्रभु जगजेठ। क्या बात। परकोटा जान हुबो वीर, जान हुबो एक वीर, वळखण देखो रा। देवपिंडी। 14 भुवनेमा। ए भाई बोल। आहा। हृदय मंदिरेमा, अग्निवाळेमा, हा। जथळेमा, रमरो संत मेळेमा, वळखण देखो रा। देवपिंडी रमरो। हो, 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 हो। भगवान परमात्मा अणुरेणुमा चराचरेमा। वा। शरीरमाय भरान उरो होयोच। अव। भगवान परमात्मा कच गीतार माही, मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, जगाची चालिता मीच एकू। मारे सत्ता बिना होय जयांची सत्ता, हले झाडांची पत्ता, राहिली अहंता मग कोठे? भगवान परमात्मा छेनी करन केन जागा छेनी। अव। पण छ केणो तो बी वात छ, छेनी केणो तो बी वात छ। वा, वा, वा। छ केणो तो दखारो कोनी। छेनी केणो तो वरी बिना पान हलेनी। गगनांचा तळावा कोणी ओढिला केदवा, पवन हिंडतो असा हा कवणाचे मत. रोमा कवन पेरी, सिंधू कवन भरी, पर्जनीची आकरी धारा कवन. भगवान परमात्मा, हा। आकाशातः पतितं तोयं यथा गच्छति सागरं, सर्वदेव नमस्कारं महाकेशवं प्रति गच्छति। वो भगवान परमात्मार सत्ता बिना कोई बोलेनी, हा। कोई एक पग सुद्धा अंग वठान मेलेनी। मेलेनी। अशा प्रकारे भगवान परमात्मा जगतां यदि नो कर्ता विना कुलाहलेन घटाः, चित्रकारे विन चित्रस्वत एव भवे तत्कदाः। जशा प्रकारे सोनार छ करन दागिना दखारेच। हव। चित्रकार छ करन चित्र दखारेच। वा, वा, वा। चित्रकार छ करन चित्र दखारेच। हव। कंबार छ करतानी, कंबार छ करन घडिया दखारेच। हा। घडिया रांजणा। वशे प्रकारे ते भगवान परमात्मा ये जग निर्माण करेवाळो कोईतरी छ। छ। वा। करतानी आवडा जगत दिखारोच। जगतां यदि नो कर्ता विना कुलाहलेन घटाः, चित्रकारे विन चित्रस्वत एव भवे तत्कदाः। तो अशे प्रकारे भगवान परमात्मा एवढा अनमोल देह दिनोच। येते होते भजन करला करतानी हमारे भाई चेतन राठोड समदी 51 रुपये दे माव, धन्यवाद, धन्यवाद। आणि वा, वा, वा। हमारे ढोलकी स्टार, सुपरस्टार, जेना आज महाराष्ट्रेम तोड छेनी। हाव, कोनी। कलाकार मनख्या किंमत करी चाहे। हा। पण कलाकार किंमत करेनी। मतलबीच सारी लोक फक्त कामे पुरता ध्यान करच। खोटाच करच। हा। वते फक्त कार्यक्रम ये स्थळ विचार करता। हम भी, मैं भी कार्यक्रम जाऊ छू नी। तो कार्यक्रम कते कराशी कार्यकर्ता फोन लगाव। फोटो चलेगो काई, वाटे मरगो काई, काई, काई करत छे की? आयरोना फोन लगाय रो का? म पड़ो तो कोई ध्यान कोनी कीदे। कारण हमारे किरण भाऊ न वर समिती मन 51 रुपये देमाव, धन्यवाद, धन्यवाद। गणपत बंडू आढे येनु संग सुद्धा 51 रुपये देमाव, धन्यवाद, धन्यवाद। आणि की मारे मामा नानारो तांडो छ, सारी सगा सेवा। पण मामा नाना तांडो करा कामी आहे। सारा गाव मामाचा न कोणी नाही कामाचा, पिसा द्यायचं कळे। हाव। कुण कुण मामा जको, कुण कुण मामा छ, कुण कुण भेनोई छ। काई मांगू देव तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। काई मांगू देव तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। हो, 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 हो। काई मांगू देव तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। ईश्वर सिंग बापू को, काई मांगू देव तारे कनेती, काई मांगेवाळ छा, मांगी जको दे दीस। पण जे जीवनेर हेते करता लागच, पायो जीवने राम रतन धन पायो, चोर न लुटे डाका न डाले, दिन दिन बढत सवायो, असो धन द। हेची दान दे ग देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा। तुका म्हणे गर्भवासी, सुखी घालावे आम्हासी। मंग्या मांगे करता बी अक्कल लागच। भजने पण काशीनाथ कृष्णा आढे हमारे भेनोई समती 51 रुपये देमावचा, धन्यवाद, धन्यवाद। मांगे करता बी अक्कल लागच महाराज। हाव नी। भगवान प्रसन्न वेगो। हाव। आणि दोई जणा जारे जण ओर सोबत एक छोरा बारक्यासो जारे। सोबतेम जारो। 70 वर्ष डोकरा। हाव। आणि वरून बकंदने बादे माई बालबच्चा होय, एकच छोरा होयो। वा, वा, वा। मग भगवान कला अशी गरिबी देखो, शिव पार्वती होते जारेच। हाव। आणि जातू जातू गेला पार्वती, भगवान कला को, शेरे माई गरिबी, गरिबी दिनो, पण यात्री गरिबी केरे माई कोनी दिनो। न देर। येनुन मा काय केरो जको सामान येनुन the कला काहीतरी। हाव नी, the, the. पच भगवान प्रसन्न वेगो देनो, कला को, बोलो कला तमेन प्रसन्न वेगो, तमेन काई चाव जको लेलो। काई चाव मांगो। मांगो कला को। वा, वा, वा। जन वो डोकरी काय केच? काय की? तम दोयन होटो सरको। सरको, होटो सरको। मन आंगड्या मांगेत कला। वा। फक्त तीन चान्स कला, तीन एक एक वेळा मांगेरो। तीन एक एक वेळा मांगेरो। हा बा। पण डोकरी होटो सरका दिनी बेटान न बापेन। छेटी सरका दिनी। मन एक काम कर कला भगवान। हा। म 70 वर्षेर छू। मन 16 वर्ष छोकरी बणा कला। शाबाश। देख मांगणो। देख मांगणो रो। अब मांग लीदो। बाई मांग लीदी। हाव। वेगीनी 16 वर्षेर। वेगीनी। डोकरा का बाप, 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 कला, यासो काय? मारो फुटो कला बाप। यासो काय पुदा काय कला अभी? ही काय मिळेगो? डोकरा धाटो लकडी लेतानी। अब येरो मारो जोड कुजुम। अब को भगवान? पस, ऊ कला, अरे वेंडो तू वरला मत धास। तो हा। मांगणी कला, काहीतरी मांगे। मांगणी। मांग कला तू बी, तोन दुसू। वा, वा, वा। एक काम कर कला। येना कला डोकरी छोकरी बणायची नी कला। हा बा। आता छोकरी डुकरी बणा कला। देख मामलो। हाव। ये डोकरी, ये छोकरी डुकरी बणा। डुकरी बणा यार। डुकरी बणा नाको भगवान। हाव। पच अब पुसडी हालाती बरोबर धासे लागी। हा। पण छोरा कला भगवान, काई पाप आहे कला। अब मन काई चायनी, पण भगवान म एक काम कर कला, मारी याडी जस वेती ती पहेल। वसत। वसत दे दा। वा रे वा। वसत बणा दे। भगवान देव आये देन, पण पदर छेनी लेन। शाबास। यास गत वेगी। अरे एक आंधळो मांगो। एक तो आंधळेन तांडरी छेनी। हा। बालबच्चा छेनी, घरदार छेनी, भिकारी मनख्या। भगवान के लागो, मांग तोन काई चावच। शाबास। के लागो, भगवान, मारो पोतो राजगादी बेसी चाहे। मारो पोतो राजगादी बेसी चाहे। अन माथेर आणि माथे पर सोनेरो छत्र चाहे, ऊ मार आखीती देखी चाहे। वाह। एक तो एन पहेल वात तांडरी छेनी, एन आखी बी छेनी, आणि धन दौलत तो काई छेनी। एके वरदाने माई सारी मांग लीदो। हा। यसो मांगी चाहे। करतानी? या। काई मांगू देव तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। मेघनाथ पुत्र वोर, कुंभकर्ण विभीषण भाई रे। कुंभकर्ण विभीषण भाई रे। महादेव वार वोना शंकर जीरी सेवा रे। शंकर जीरी सेवा रे भाया। काई मागू देव तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। गुरु ईश्वर सिंह दान मांगो। जन्म मरण चुकायो रे। हा, जन्म मरण चुकायो भाया। हा, काई मागू देव तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। गुरु ईश्वर सिंह दान मांगो, जन्म मरण चुकायो रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। ये भजने बार काना तार नाम काईच खरो? यशराज चेतन राठोड।